इब्राहिमी हैदरी टाउन जे चेयरमैन नज़ीर भुट्टो चयो आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी मुल्क़ जी वाहिद पार्टी आहे जेका आवाम जा मसला हल करे थी अवाम के पा पाणी बिजली गैस रोड तालीम ऐं समेत समूरी बुनियादी सहूलियतूं मुया कयूं आहिनि अहिड़ो इज़ार हिन अमरूठी कॉलोनी रज़ाकाबाद में पाकिस्तान पीपल्स पार्टी जे सीनियर कारकुननि पारां संदसि मान में ॾिनल आजाणे तक़रीब खे ख़िताबु कंदे टाउन चेयरमैन नज़ीर भुटो चयो त चेयरमैन बिलावल भुटो ज़रदार जे हिदायतुनि عوام अवाम खे रिलीफ पहुचाइण लाइ मैदान ते निकिता आहियूं असां बिना कंहिं सियासी फ़र्क़ रंग नसल जे अवाम जी, जी ख़िदमत जारी रखंदासीं आवाम खे कंहिं बि सूरत मायूस थियण न घुर्जे आवाम जा समूरा मसइला हल कया वेंदा टा। टाउन चेयरमैन नज़ीर भुटो चयो त आवाम असां ते जेको इतमादु कयो आहे उन ते हिन चयो त ईंदड़ इलेक्शन में पाकिस्तान पीपल्स पार्टी पूरे मुल्क़ में वॾी अक्सरत सां कामयाबी माणींदी ईंदड़ु वज़ीराज़म बिलावल भुटो ज़रदारी थींदो जेको पंहिंजे नाना शहीद ज़ुल्फकार अली भुटो ऐं अमर शहीद बेनज़ीर भुटे जे नक्शे क़दम ते हलंदे मुल्क़ ऐं क़ौम खे तरक़ीअ जे राय ते गामज़न कंदो टाउन चेयरमैन नज़ीर भुटो चयो त पाकिस्तान पीपल्स पार्टी हमेशह जमूरियत लाइ क़ुर्बानीूं ॾिनियूं आहिनि पाकिस्तान पीपल्स पार्टी हर ॾुखे दौर मां गुज़री आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी अवाम जे दिलनि ते राज करे थी पाकिस्तान पीपल्स पार्टीअ ख़िलाफ़ माज़ीअ में बि कूड़ी पिरोपेगेंडा ऐं वायला कई वई पर अवाम पाकिस्तान पीपल्स पार्टी ते इतमाद जो इज़ार कंदे वोट ॾेई कामियाबु करायो हींअर बि मुख़ालिफ़ केतिरी बि कूड़ी पिरोपेगेंडा कनि पर खेनि अवाम रद करे छॾी हिन इब्राहिम हैदरी टाउन खे मॉडल ऐं मिसाली बणाइण लाइ ॾींहं राति कमु करे रहिया टाउन ऑफिसर टाउन मेंबर गॾिजी हिकु टीम वांगुरु आवाम जा मसइला हलु करे रहिया आहियूं इनशाह अमरोही कॉलोनीअ जा मसइला हल कया वेंदा उन मौक़े ते नेमत सेठार ऐं خطاب पिणु ख़िताबु कयो राउ न्यूज़ कराची